रुक बेटा, ते लाल के मारे से पहले एक ठन कहानी सुन। एक बार तोरे जैसे एक ठन टूरा रिहिस, मुँह चुमुक ले लागत रिहिस, वहू एक ठन लाल के धरे रिहिस, फेर ओला पीस नहीं, ओला बेच दिस, अउ वो पैसा के दू ठन लाल के लीस, ओला घलोक वो मारिस नहीं, वहू ला बेच दिस, अउ चार ठन मसाला के लीस, मुँह चुमुक ले लागत रिहिस। ओकर बाद ओहा आठ ठन लीस, आठ के बाद 16 लीस, बेचिस, लीस, बेचिस, ऐसे तैसे करके ओहा पूरा भट्ठीच ला खोल दिस, भट्ठीच ला खोल दिस। का कहे गा? वो का हे, मोला थोड़ा कम सुनाई देथे ना। हाँ, तोरे निपोर के एक ढकना ल घलो को नहीं दिस।